है सोमारी तनी ध्यान दे, बाबा चढ़ते सावन जल ढार दे। बाबा हो भूखी है सोमारी तनी ध्यान दे। जेनिए देखी रोड पर तो बोल बम बोल बम। बैगन का हाल बा भाई लोग, नमस्कार प्रणाम गोड़ लागत तनी। आज सावन के महीना बहुते जोर शोर से चलता। जेनिए देखी रोड पर तो बोल बम बोल बम। रहुओ बोली बोल बम, कमेंटों में लिखी बोल बम। तो आई आज के चर्चा कल जा सावन के महीना में बोल बम पर कैसन कैसन रील बनता। चली है अगला गाना सुनी। बाबा हो भूखी है सोमारी तनी ध्यान दे, बाबा चढ़ते सावन जल ढार दे। अच्छा भूखिला सोमारी तनी ध्यान दी आ चढ़ते सावन जल ढार दे। वाह का बात बा। लेकिन सावन के सोमारी भूखिला तेमा ध्यान कौना चीज के देवे के बा, का कहल चाहतरी और का बतावल चाहतरी, ई सोचे वाला विषय बा। ये बड़ी अच्छी बात कही आप। सावन में तो पूरा कंवरिया लोग के रेला लागल बा और लोग जाके जल ढारता। और जैसे जैसे लोग जल ढारता ओकर असरो देखे के मिलता। कल बहुते जबरदस्त बारिश भइल हमनी के क्षेत्र में कि पूरा चारों तरफ पानी पानी हो गई। लेकिन भैया एमा किसानन के बहुते नुकसान हो गई। अच्छा काहे से कि 2-4 दिन पहले मशीन चला चला के आदमी पानी बरस खेत में भर के रोपनी कैले बा। और ओकरा बाद इतना तेज बरखा हो गई कि पूरा पानी डाड़ के बहरी हो गई। तेमा भाई किसानों के नुकसान बहुते भइल बा। हम चाहम कि यदि सावन में भोले बाबा के बरसही के बा तो समय समय से बरसावल करी आ किसान के पैसा बचावल करी। काहे से कि किसाने पर पूरा देश के ही बा। लेकिन हमनी का चर्चा आज कौन चीज पर करतनी जा। बाबा हो भूखी है सोमारी तनी ध्यान दे, बाबा चढ़ते सावन जल ढार दे। ध्यान देवे के बात बा तो बाबा खाली वो हरे न ध्यान दे, ई पता ना का ध्यान देवल चाहतली। इनकर तो बात के पता नहीं के चलत। लेकिन हम कहतनी कि भाई किसान पर हुआ जरूर ध्यान दी और समय समय से बारिश करावे का काम करी। अगला गाना सुनल जा। अरे कहना क्या चाहते हो? है देखी दूसर का रील। सावन के महीना में गजब गजब के वीडियो देखे के मिलेला भाई। है देखी बाबा के पूरा गेटअप में, शंकर भगवान के पूरा गेटअप में मानो ऐसा लागता कि साक्षात शंकर भगवान एकदम कलयुग में आ गई बड़न। आई मार्केट में घूमत रहन। देख पेप्सी के मजा लेत रहन। वह कौन चीज के मजा लेतनी तो भाई वो चीज़ गलत बा जोना के हम कबो सपोर्ट ना करब। बेशक आप बाबा भोले के समर्थक बानी, बाबा भोले के पुजारी बानी रही। लेकिन भाई है जो धुआं उड़ावे वाला काम चलता एकरा पर हम करी, ई स्वास्थ्य खातिर लाभदायक नहीं खे। है अगला वीडियो देखी, इहो एगो रील बा। ई दोनों जानी का कहल चाहतरी जा। भूखी है सोमारी तनी ध्यान दे, बाबा चढ़ते सावन जल ढार दे। भूखिला सोमारी तनी ध्यान दे आ चढ़ते सावन जल ध्यान में का देवे के बा, का बात बा। तिलकहरू नहीं खनावत, घर द्वार बढ़िया मिल जाए, पतिदेव बढ़िया मिल जाए। आखिर कौना बात के ध्यान देवे के बा। नौकरी मिल जाए या धन संपत्ति मिल जाए, बात कौना चीज के ध्यान देवे के बा। ध्यान दे बाबा चढ़ते सावन जल ढार दे। कि यार तू लोग रील में पूरा पूरा बतावल कर, आधा अधूरा बात समझ में नहीं आवत के पूरा बतावल जरूरी बा। बाकी लागत कि बाबा के पूरा ध्यान चारों तरफ बा। यह बार